नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल तुं'दा स्वागत ऐ। गलांदे न कि कुसै बी खेतर दा, कुसै बी राज्य दा जेकर कल्चर निं होऐ ते ओह् अज्ज बी है निं ते कल बी है निं। जेह्ड़ा कल्चर ऐ, एह् साढ़ा इक पुल दा कम्म करदा, इक जगह थमां दूई जगह। यानी कि जि'यां अस जम्मू दा कल्चर दी गल्ल करचै ते पंजाब च जाइयै आदान प्रदान करने आं ते पंजाब आह्ले जम्मू कश्मीर च आइयै आदान प्रदान करदे न, तां साढ़ी इंट्रोडक्शन होंदी ऐ। और कल्चर गी बधाने आह्ले साढ़े जम्मू दे जेह्ड़े कवि होंदे न, लेखक होंदे न, उं'दे बगैर ते एह् गल्ल बनी निं सकदी। इस्सै करियै असें सोचेआ कि निं, अज्ज दे जेह्ड़े साढ़े खास मेहमान न, शंभू राम प्यासा, जिं'दा इक ओह् गलांदे न तकिया कलाम नांऽ होंदा प्यासा, ओह् साढ़े कन्नै न। साढ़ी खुशनसीबी ऐ कि नेह् नेह् लोक साढ़े इस गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै जुड़ा दे न। सर जी, सभनें थमां पैह्लें तुं'दा गुलिस्तान डोगरी चैनल च मता मता स्वागत ऐ। शमी जी, तुं'दा मता मता धन्नवाद जे तुसें असेंगी मौका दित्ता ऐ लोकें कन्नै, अपने जेह्ड़े साढ़े लोक न डोगरी जानने आह्ले, उं'दे कन्नै रूबरू होने दा मौका दित्ता। मता मता शुक्रिया। क्या प्यासा जी, अस कौन होंदे आं मौका देने आह्ले? तुं'दी कारगुजारी ऐ, तुस लोक साढ़े जम्मू कश्मीर दी धरोहर ओ। जेकर तुस लोक गै साढ़ी पंछान करांदे ओ, कोई पूरे मुल्खा च साढ़ी पंछान होंदी ऐ जी। एह् कल्चर गी जिंदा रक्खने दा इक जेह्ड़ी जिम्मेवारी जिसी आखदे न, ओह् तुसें लोकें सांभी दी ऐ। इस करियै गलांदे, जेह्दे पल्ले दाने होंदे न ते ओह्दे कन्नै ओह् उ'ऐ स्याने होंदे न। तुं'दे पल्ले दाने न ते तुस स्याने, ते तां असें तुसेंगी इस गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै गल्लबात करनी कि साढ़ी कौन होंदे अस बुलाने आह्ले, क्योंकि तुस लोक महान हस्ती ओ। और एह् डुग्गर जेह्ड़ा साढ़ा गुलिस्तान डोगरी चैनल ऐ, साढ़ी कोशट ऐ कि हर उस डोगरे कलाकार गी अस अपने दर्शकें कन्नै शेयर कराचै, जेह्ड़े साढ़े डुग्गर आस्तै किश ना किश करा दे। और तुस ते बड़ा किश करी बैठे दे ओ। एह् किन्नियां कताबां हल्ले तक तुसें लिखी दित्ती दियां? शमी जी, में चार कताबां लिखी बैठा डोगरी दियां। दो क्हानियां न, इक नाटक उप्पर ऐ और इक जेह्ड़ी कविता दी ऐ। ते ओह्दे च दो, मेरी इक बाल क्हानी छपा दी ऐ कताब, ते इक में यात्रा लेख उप्पर छापा दा, ओह् प्रैस च ऐ। ते बैंक दी नौकरी करियै थोह्ड़ा बाह्र ट्रांसफर होंदियां हां, ते उसलै मन करदा हा भाई चलो, समें घट्ट बी मिलदा हा, ते कन्नै एह् बी होंदा हा शनि ऐतवार साढ़े कोल टाइम होंदा हा, ते ओह् उसी टाइम गी मतलब यूटिलाइज करने आस्तै सोचेआ कि कुछ ना कुछ लिखदे आं। ते डोगरी आस्तै असें मतलब कोशश एह् ऐ कि डोगरी अपनी मातृभाशा आस्तै कुछ ना कुछ कीता जा। ते इस आस्तै अस लिखदे जा दे आं और कोशश करा दे आं कि होर लिखने दी। प्यासा जी, तुं'दी बड़ी शैल गल्ल ऐ। अस बैक कैमरे गल्ल करा करदे हे कि तुसें बड़ी शैल गल्ल इक आखी भी डोगरी आस्तै इनिशिएट लैना चाहिदा, कुसै ना कुसै ने लैना चाहिदा। पर ओह् गल्ल करा दे ना, साढ़े इत्थै इक ओह् मैंढक आह्ली ओह् ऐ कि इक डिड्डू बाह्र निकलदा कुछ करने ते दूआ डिड्डू उसी खिच्ची लैंदा ऐ। साढ़ी जेह्ड़ी कमजोरी ऐ जेह्ड़ी, अस इक दूए गी अग्गें निं बधन दिंदे। कि दिक्खो, साढ़े पंजाब दी पंजाबी भाशा ऐ, हरियाणा दी हरियाणवी भाशा ऐ, गुजरात दी गुजराती भाशा ऐ, इवन भोजपुरी भाशा, कश्मीरी दिक्खो ना, कश्मीरी, हां, बिल्कुल, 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 हां। ते कुत्थै कुत्थै छाई गेदे न, कुत्थै कुत्थै, ओह् ठीक ऐ, अच्छी गल्ल ऐ कि ओह् भाशा गी ना प्रमोट करदे न। अस लोक कुसै जगह बैठियै ना इ'यां शर्मसार होंदे आं, कोई बोला दा होग डोगरी ते उसी अनपढ़ समझेआ जंदा। बिल्कुल। एह्दे बारे च तुस केह् आखना चांह्दे ओ? नेईं, इक चीज दिक्खेआ, जेह्ड़े अज्जकल खासकर जनरेशन जेह्ड़ी ऐ ना, जनता साढ़ी, ओह्दे च जागरूकता बी ऐ और ओह् कोशश करदी ऐ डोगरी च जिन्ना मान्यता मिली ऐ, साढ़ा मान्यता दिवस अठमें शेड्यूल च आई ऐ, इ'यां गै जेह्ड़ी साढ़ी गौरमेंट दी लैंग्वेज बनी ऐ डोगरी, उस कन्नै थोह्ड़ा हारा प्रोत्साहन लोकें गी मिला दा। और लोकें जिन्ना अज्जकल मतलब सोशल मीडिया पर छाए दे न, कोई गीत कड्ढा दे न, कताबां कड्ढा दे न, और निक्के निक्के बच्चे बी उसी अच्छा मतलब रिस्पांस मिला दा ऐ। थुआढ़ी गल्ल पर में, हां, अग्गें आखने दा बधाना। मतलब एह् ऐ कि अजें बी एह्दे च कमी, में जिन्ना इक मोहन सिंह हुंदा नाटक ऐ अपनी डफली अपना राग, साढ़े इत्थै जिन्ने बी क्लब बने दे न, स्हेई आखेआ तुसें। ओह्दे च एह् अपनी अपनी डफली बजा करदे न। ते इस तरीके कन्नै साढ़ा डोगरी दा नुकसान होआ। अठमें शेड्यूल दे बाद डोगरी दा सगुआं उप्पर होना चाहिदा हा, लेकिन डोगरी च अखबार निकलदी ही, ओह् बंद होई गेई। हां, कश्मीर टाइम्स। कश्मीर टाइम्स च जेह्ड़े निकलदे हे, सुप्रभात, ओह् निकलदी ही, जम्मू प्रभात, हां जी। ओह् बंद होई गेई। और ओह्दे च कल्चर अकैडमी च बी थोह्ड़ा कम्म घटी गेआ, शीराजा बंद होने दे कगार उप्पर आई गेदा। दूरदर्शन जेह्ड़ा हा, ओह् इसलै बंद, टोटली बंद ऐ। बिल्कुल। ते रेडियो च बी थोह्ड़ा बहुत कम्म होआ करदा ऐ। पर आखने दा मतलब ऐ कि इन्नियां संस्थां, इन्ने लीडर, इन्ने मिनिस्टर साढ़े इत्थूं दे जम्मू दे न, ओह् केह् करा करदे न? ओह् क्यों निं साढ़ी डोगरी आस्तै कुछ करा थुआढ़ी गल्ल गी में अग्गें बधाना कि जि'यां तुसें आखेआ, जेह्ड़ी नमीं जनरेशन ऐ, ओह् इंटरस्ट लै दी ऐ, ओह्दे च इक होर कारण ऐ। हून साढ़ी यूनिवर्सिटियें च बी डोगरी प्रॉपर तरीके कन्नै पढ़ाई जा करदी ऐ, और ओह्दे च प्रोफेसर बी हून नियुक्त होने, स्टूडेंट बी होने, सैकुलर बी होने, मतलब जेह्ड़ी हर इक किस्म दी च इक रोजगार बी साढ़े डोगरें दा हून लग्गी जाना। ते बड़ी शैल गल्ल ऐ, तुस क्योंकि समें ऐ घट्ट, क्योंकि तुं'दे कन्नै असें साक्षात्कार करना ऐ। अपने असें तुसेंगी न्यौता दित्ते दा संडे गी, तुस आओ साढ़े कन्नै, इक बड़ा शैल न्यौता करगे, तुं'दे कन्नै गल्लबात होऐ, असें आए दे की निं तुं'दा फायदा लैचे। दो शब्द जेह्ड़ी कि थुआढ़ी कोई खास कविता ऐ, साढ़े दर्शकें कन्नै शेयर करो। शम्मी जी, इक निक्की जेही कविता ऐ, पखंडी बावे। हां, क्या बात ऐ। आए न मत्थे तिलका धारी, गले च माला हत्थ कटारी। आए न मत्थे तिलका धारी, गले च माला हत्थ कटारी। दुनिया इ'नें गै लुट्टी खाद्धी, बेड़ी साढ़े बट्टे पाए भारी। दुनिया इ'नें गै लुट्टी खाद्धी, बेड़ी साढ़ी पाए बट्टे भारी। अपने तवे निं ऐन पवै। क्या बात ऐ। अपने तवे निं ऐन पवै, भामें खलकत भुक्खी सारी। सारी। अपने तवे निं ऐन पवै, भामें भुक्खी खलकत सारी। चंदन घसाई मत्था सजाई, सोच लोकें दी जंदे मारी। चंदन घसाई मत्था सजाई, सोच लोकें दी जंदे मारी। छुरी कोला जीभ त्रिक्खी। आहा। छुरी कोला जीभ त्रिक्खी, डंगदे रौंह्दे बने शकारी। छुरी कोला जीभ त्रिक्खी, डंगदे रौंह्दे बनी शकारी। अपनी कुल्ली बचांदे लेई, अपनी कुल्ली बचाई लैंदे, दूए दी गै म्हेशां साड़ी। साड़ी। अपनी कुल्ली बचाई लैंदे, दूए दी गै म्हेशां साड़ी। साड़ी। अंदर बेहियै षडयंत्र रचदे, अंदर बेहियै षडयंत्र रचदे, नभांदे नेईं ओह् मित्रोचारी। चारी। इस जैह्रा शा बचना प्यासे, क्या बात। इस जैह्रा शा बचना प्यासे, अज्ज मेरी कल तुं'दी बारी। आए न मत्थे तिलका धारी, गले च माला हत्थ कटारी। एह् पखंडी बावे में लिखे दा। क्या बात, बड़ा शैल। दिक्खो, एह् कटाक्ष होंदा जेह्ड़ा समाज उप्पर, जेह्ड़ी त्रुटियां न, जेह्ड़ी कुसै ना कुसै गलत पेस पास भावना कन्नै ओह् लोक उजागर होंदे। जि'यां अजकल बड़ा इक म्हौल चला दा कि बच्चे चुक्कने दा, ओह् दिक्खो, ते लोकें गी ओह् इस करियै कि ओह् कोई त्राह् पेई गेदा, कुसै बी भेस बिच्च ओह् आई सकदे न। ते इस्सै करियै गलतफैह्मी च बी केई बेचारे तड़ोई जंदे न। पर थुआढ़ी जेह्ड़ी सोच ऐ, दिक्खो, तां में आखेआ कि तुस लोक जेह्ड़े लोकें गी उजागर करदे ओ अपने कलम दे माध्यम कन्नै, जेह्ड़ी कलम दी माध्यम ऐ, एह् बड़ा बड्डा माध्यम ऐ। इस करियै अस ज्यादा गल्लां निं करगे, की जे तुं'दे बारे जेकर अज्ज गै असें अपने दर्शकें गी सारी गल्ल सनाई दित्ती, फ्ही साढ़ा जेह्ड़ा इन्नी की कहानी, इन्नी की जवानी दा जेह्ड़ा खास प्रोग्राम ऐ, जेह्दे असें तुसेंगी न्यौता दित्ते दा ऐ, ते ओह्दे च असें खास खास गल्लां तुं'दे कन्नै पुच्छनियां न। किश खट्टियां गल्लां बी पुच्छगे ते किश मिट्ठियां गल्लां बी पुच्छगे, ते बड़ा शैल लग्गग। ते thank U तुं'दा, तुस साढ़े कन्नै गल्लबात कीती। Thank U Shambhu जी। प्यासा जी, प्यासा तुं'दा इक बड़ा अच्छा नांऽ, क्योंकि हर इक राइटर ने अपने कन्नै इक नांऽ तकिया कलाम रक्खे दा होंदा, बड़ा अच्छी गल्ल ऐ। Thank U, धन्यवाद। एह् हे साढ़े जम्मू कश्मीर दे मन्ने तमन्ने दे लेखक प्यासा होर, शंभू राम प्यासा होर। ते अस कोशट करगे इन्नी की कहानी, इन्नी की जवानी च तुं'दे कन्नै इं'दी जेह्ड़ी होर किश बीतनी ऐ, जेह्ड़ी होर इं'दियां गल्लां की कताबें बी, अस कताबें बी तुं'दे कन्नै इं'दियां शेयर करागे, होर इं'दे कि'यां कि'यां इस लाइन च आए, कि'यां कि'यां इ'नें अग्गें दी गै बधाई, ओह्दे बारे च अस गल्ल करगे। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जेकर कोई होर गल्लबात जां कोई नेही शख्सियत लभदी, अस उं'दे कन्नै बी तुं'दी गल्लबात शेयर करागे। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।